ले, काकर गा ढाई ढू ढाई ढू करके बाजा बाजत हे गा। अब तो जम्मो कति के गणेश विसर्जन होगे। अरे टकलू बेटा, गणेश विसर्जन होगे त का होगे रे? आज ना विश्वकर्मा पूजा हरे, विश्वकर्मा पूजा। का विश्वकर्मा पूजा हरे आज? हव बेटा, विश्वकर्मा पूजा हरे, विश्वकर्मा पूजा। हाँ गो दादा, मैं एक बात पूछंव तोर सो। हाँ बेटा, पूछ ना, पूछ ना रे, का बात पूछबे त पूछ। मैं आने काहीं कुछु नी पूछों गा, मैं ये पूछना चाहत हों, विश्वकर्मा भगवान के पूजा काबर करथे अउ कोन हरे विश्वकर्मा भगवान? अरे पगला नी तो, तहूँ हा जइसे गणेश भगवान के पूजा करथस, जइसे दुर्गा दाई के पूजा करथस, वइसने विश्वकर्मा भगवान के घलो पूजा करथे। हाँ हो गो, त गणेश भगवान अउ दुर्गा दाई के पूजा करथन त ओमा रीजन हे, दुर्गा दाई ह राक्षस ला मारिस हे अउ गणेश भगवान घलो ह राक्षस ला मारिस हे। त का विश्वकर्मा भगवान घलो ह राक्षस ला मारिस हे गा? नहीं रे बेटा, राक्षस ला नी मारिस हे, लेकिन विश्वकर्मा भगवान ह ना घर बनाथे, घर। घर बनाथे? मैं तो आज तक ककरो घर ला बनात नी देखे हों गो। अरे पगला नी तो, घर बनाथे मतलब तोर घर ला आके थोड़ी बनाही बे, विचित्र बात करथस तें ह। मैं ह विचित्र बात नी करत हों गा मेरे बाप, तैं ह विचित्र बात करत हस। विश्वकर्मा भगवान घर ला बनाथे कहत हस, त हमर घर ला आज तक तो नी बनाइस हे। अरे बइहा नी तो, भगवान मन के घर ला बनाथे रे, तोर घर ला कहाँ ले बनाही तुच्छ प्राणी के। वइसे भी जेकर सो तैं हंसिया फरगवाय ल जाथस ना, ओला विश्वकर्मा कहिथे, विश्वकर्मा। ओकरे खातिर उहू मन विश्वकर्मा भगवान के पूजा करथे, ओकर जातियो पड़ गे विश्वकर्मा। हाँ, त अइसे बोल ना गा दादा, तभे तो मोला समझ में आही, अउ तैं ह तो काहीं कुछु ला ढंग से बतावत नहीं। अच्छा बेटा, मतलब अब तैं जान डरे ना कइसे होथे तेला? या, त मोला इतना जोजवा समझ ले हस तैं ह, मैं जान डरे, जान डरे, काबर विश्वकर्मा भगवान के पूजा करथे तेला। जय विश्वकर्मा देव। ले बता बेटा बता, त विश्वकर्मा भगवान के पूजा काहे बर करथे? ये एकदम गधा हस दादा तैं ह। पता नहीं जानत कि विश्वकर्मा भगवान के पूजा काबर करथे तेला, काबर कि विश्वकर्मा भगवान ह सबके घर बनाथे, ओकरे खातिर ओकर पूजा करे जाथे। साले मुसवा पिला नी तो, मैं ह बताए हंव, तैं उल्टा मोरे बेइज्जती करबे। नहीं गो, तैं जाने के बावजूद पूछबे, त बेइज्जती नी करवाबे, त का अपन आरती उतरवाबे? तोर का करों रे मोर बाप, मैं तोर का करों कि तोर भेजा म थोर थार दिमाग तो घुसर जाए। ये काहीं झन कर दादा, मोर बर 5 रुपया के बांटी ले दे, अउ बांटी खेलहूं ना, तहाँ देखबे मोर भेजा म दिमाग कइसे आके घुसरही तेला। अही खातिर तोला ना रे साले उल्टा सीधा बकथों मैं ह। आ जा ओती बर, डेमचुल उमचुल ला बला के लेके आबे, विश्वकर्मा भगवान के हमन पूजा करबो। मैं केहों ना, मैं काहीं कुछु लेहे बर बोलथों, त तोर पिराथे। तैं ह ना रे, जादा नाटक झन कर रे भोभला बेटा, तैं ह जान डरे, बिहनिया बिहनिया ना लात घूंसा खाबे त अच्छा नी लगे। तोर हिम्मत हे त टच करके दिखा ना, टच करके दिखा ना, दाई ले चिल्लाऊं का अभी? नहीं मोर बाप, मत चिल्ला, मत चिल्ला, तोला मारत रहिहूं देखही, मोला उल्टा लटका के मारही। आगे ना लाइन में। अरे मोर दादा, आगे, आगे। आ जा डेमचुल बेटा, मोला बुला के लानबे, विश्वकर्मा भगवान के पूजा करबो। अइसे प्यार से बोलबे त काम हो सकत हे, दादागिरी देखाबे तोर दादागिरी निकाली दूं मैं ह। नी देखाऊं भैया, दादागिरी नी देखाऊं। अब तैं ह मोर बेटा नो हस, तैं ह मोर बाप हस, जा बाबू जा, बुला के लानबे जा। तथास्तु बेटा, तथास्तु। करके बड़ा पूरी हरे। हाँ, मजा आ गे। आहाहाहा, ये इतना मस्त लगत हे, हल्का होए के बात की झन पूछा, अइसे लगत हे कि मैं जन्नत में पहुंच गई, जन्नत में। या दादा, वो सारा भैंसा मन कति रेंगत रेंगत आथे का, हुदेन के माही सिंग मत तो हो जाही। हट, हट, उरे, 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 एती आ सारा हो गे, लाग लाग के मारहूं तुमन ला। हाय, मैं डरा गे रहेंव दादा, एती आही कहिके। हाँ। कल के बरा पूड़ी जादा हो गे से रात कन के, काला की हो। डेमचुल भाई, ये जगह तैं का करत हस यार? रे टकलू, मैं ये जगह लूडो खेलत हूँ रे भाई, लूडो खेलत हूँ। लूडो खेलत हस? अब महूं खेलहूं, महूं खेलहूं। अबे सारा नी तो, थोर थार दिमाग हे धन नहीं हे बे। गुस्सा मत ना गा, गुस्सा झन ना गा। जानत हों गा, बाहिर बइठे तेला जानत हों। अब जानत हस त अपन बाबू के बरात जाए बर सारा चिल्ला चिल्ला के पूछत का करत हस कहिके? ये बात बिल्कुल गलत हे डेमचुल भाई, मोर बाबू के शादी हो गे हे तभे तो मैं आए हों यार, अउ काय शादी करवाबे तैं ओकर? कइसे एकदम कुटहा हस तैं ह बे? वो कहे कहे ना, जइसे बाप रही वइसना तो बेटा हो जाही। हाँ, ये बात तो बिल्कुल सही हे बेटा, बिल्कुल सही बोले हस तैं ह। ले ना त चल गा, कतना टाइम ले बाहिर करबे तैं ह? पूरा साल भर के भात साग ला एके दिन खा डारे हस। साल भर के ला नहीं बेटा, साल भर के ला नहीं, एके दिन के ला खाए हों, लेकिन का करबे, पूड़ी ह मिलिस ना, त टोंटा के आत ले खा दिहों, टोंटा के आत ले। तोला तोला मैं के बार बोले हंव गा, खाथस त देख ताक के खाए कर, एक आध दिन ते अलावत कभू टाइम हो जाही ना, त तोर पेट के तो हो जाही। नी होय रे भाई, नी होय। पूड़ी ला देखबे आघू म त कंट्रोल नी होय, ओकर संग म पताल चटनी हो गे, तेकर तो फेर बाते अलग हे। ओहो, नवाब जादा बनत हे, नंगरा आदमी। ए का नंगरा हरंव रे साले, तुंहर घर म जा जा के रोज मांग मांग के खाथंव का बे, नंगरा नंगरा कहत हस मोला यो। वइसे नंगरा नहीं गा, वइसे नंगरा नहीं। माँ की कसम, अब एक शब्द आगे बोलबे ना, धर के कचारहूं साले, चीची म मरी जाबे। नहीं बोलंव मोर दादा, नहीं बोलंव। ले चल, चल, मोर दादा ह तोला बलाइस हे, चल। देख नहीं, दिमाग खराब करत रही, एको दिन धर के सोंटिहां तेकर दई नानी याद आ जही तोला। ले चल मोर बाप, चल, गलती होगे, चल। प्रेम से बोलो विश्वकर्मा भगवान की जय। हाँ गो काका, हमन ला ए जगह बुला लेते हैं विश्वकर्मा भगवान के पूजा करे बर, लेकिन विश्वकर्मा भगवान के पूजा काबर करथे तेला हमन तो नहीं जानन। नी जानस त बताए बर तो मैं हंव ना बेटा। अरे मोर तो पूछ ना ते, मोर तो पूछ ना रे। त इतना टाइम ले का मैं चाइनीज में बात करत रहे हंव? नहीं बेटा, तैं चाइनीज में बात नहीं करत रहे रे, लेकिन डायरेक्ट बोले कहा हस तैं हमन ला विश्वकर्मा भगवान के पूजा काबर करथे बता कहिके। सही कहे टकला, सही कहे रे, जइसना बाप वइसना ददा वाला बात बोले हे नो मेरा, ते बिल्कुल सही बोले हे। त मैं ह आगू पाछू ला देख के ही बोलथंव डेमचुल भाई, तोला पता चल गे ना मैं काबर बोले हंव तेन ह। हाँ, हाँ, पता चल गे, पता चल गे। अले ना काका, बता ना गा, विश्वकर्मा भगवान के पूजा काबर करथे तेला? देख डेमचुल बेटा, हमन घर बनवाथन त काला बुलाथन? वाह, काला बुलाथन करत हे, मिस्त्री ला बुलाथन गा, काला बुलाथन? हाँ, अई मिस्त्री के ना महाराज कोन हरे? विश्वकर्मा भगवान, जे हा धरती म जेतना कार्यभार होथे ना, ओकर पूरा ये ह ना ख्याल रखथे। ओ बड़े बड़े होटल बनथे ओकरो? अरे बड़े बड़े होटल बनथे तेकरो, बड़े बड़े रेलगाड़ी बनथे तेकरो, विश्वकर्मा भगवान के ही जरिए से बनथे। ए दादा, मैं तो जानते नहीं रहे हंव। जय विश्वकर्मा देव। अब जान डरे ना, अब जान डरे ना, ओकरे खातिर बर तो मैं तुमन ला ए जगह बुलाए हंव रे कि कहीं कुछ जानही कहिके। दिन भर लफाड़ू सही घूमत रहिहा त थोड़ी बनही। नहीं काका नहीं, लफाड़ू हमन ला नहीं बोल सकत। लफाड़ू अपन बेटा ल बोल टेकला ला, कतना लफाड़ू तेला हम जानत हन। अउ हम हत्तो ना लेथे, एकरे वजह से लफाड़ू बने हंव कहिके। का? का नहीं, पाछू ला मुड़ के देख, पाछू ला, मैं झूठ बोलत हंव त कइसे पल्ला तान के भाग गे, मार खाहूं कहिके। साले कुत्ता नी तो, तैं जा जा के अपन संगवारी मन सो मोर बेइज्जती करथस, रह ले बेटा रह ले, जे जगह पाहूं ना वो जगह साला तोला ना तेल म तरहूं रे आज। जा काका जा जा, ओकर ऐसी के तैसी कर देबे साले, कोर्रे कोर्रा झाड़बे। अब मजा आही रे टकलू बेटा, मजा आही। तोर दादा तोला मारही, चंग चंग कूदबे, दे हमन दुनों के दांत निपोर के हंसबो, कइसे विश्वकर्मा भगवान। चल ना बे डमरू, ओती मारही तेला देखबो, चल ना। हे विश्वकर्मा भगवान, हमन आथन हे, आथन, आथन। मैं तो परदेसी मैना, जुल्म होगे का दिल के बन मा, दिल के बन मा मैं तोला बैठा।